मनो मे नीलाब्जवर्णे भुजपूर्णकर्णे कर्णान्तनेत्रे कमलाकलत्रे श्रीमल्लरङ्गे जितमल्लरङ्गे श्रीरङ्गरङ्गे रमतां मनो मे लक्ष्मीनिवासे जगतां निवासे हृत्पद्मवासे जगदिम्बवासे क्षीराब्धिवासे फणिभोगवासे श्रीरङ्गवासे रमतां मनो मे कुबेरलीले जगदेकलीले मन्दारमालाङ्कितचारुफाले दैत्यान्तकाले अखिललोकमौले श्रीरङ्गलीले रमतां मनो मे अमोघनिद्रे जगदेकनिद्रे विदेहनिद्रे समुद्रनिद्रे श्रीयोगनिद्रे सुखयोगनिद्रे श्रीरङ्गनिद्रे रमतां मनो मे आनन्दरूपे निजबोधरूपे ब्रह्मस्वरूपे स्थितिमूर्तिरूपे विचित्ररूपे रमणीयरूपे श्रीरङ्गरूपे रमतां मनो मे भक्ताकृतार्थे मुररावणार्थे भक्तासमर्थे जगदेककीर्ते अनेकमूर्ते रमणीयमूर्ते श्रीरङ्गमूर्ते रमतां मनो मे कंसप्रमाथे नरकप्रमाथे दृष्टप्रमाथे जगतां निधाने अनाथनाथे जगदेकनाथे श्रीरङ्गनाथे रमतां मनो मे सुचित्रशायी जगदेकशायी नन्दाङ्कशायी कमलाङ्कशायी अम्बोधिशायी वटपत्रशायी श्रीरङ्गशायी रमतां मनो मे सकलदुरितहारी भूमिभारापहारी दशमुखकुलहारी दैत्यदर्पापहारी सुललितकृतचारी पारिजातापहारी त्रिभुवनभयहारी प्रियतां श्रीमुरारी रङ्गस्तोत्रमिदं पुण्यं प्रातःकाले पठे नरः कोटिजन्मार्जितं पापं स्मरणेन विनश्यति इति श्रीरङ्गस्तोत्रं सम्पूर्णं श्रीकृष्णार्पणमस्तु।